चलतु आज करवा छतुर पत्र पोड़ा जोटा कि आपण डिमांड बहुत थर थाए कि मो ब्लॉग रे देखिकी। तो चलतु प्रथम छतु को आम बाड़ी तोड़ी आनले जेटा कि फ्री रे ताकू मु भलसे भी क्लीन करी तापर ताकू धोई आनी। तो गोटे जगार मुझे हलदी टिके देली छतुरे आउ देली लुण आ ढेर सारा सोरिष तेल टिके बेसिका पकेले जाकि भल लगे। तापर कंचा लंका बेसिका देकी ताकू भलसे गुड़े देली। तापर शाल पत्र को प्रथम भिजेकी रखी तापर आनिली 2-3टा खंडे पुई पत्र को बिछे देकी जेतिकी छतु को मु गुड़े ताको भल भाव में सजेकी कुंची साहाଯ୍ୟରେ ताको पूरा सिलाई करदेली जेमिति मोर छतु न बाहर। तापर चुली रे आंच करवा निहाती दरकार। चुली रे आंच थिला तेणु आंचरे मु पकई देकी ताको पुतरे आ तापर मु चलेली रील्स करबा को। रील्स मोर सरीबा भितरे एपटे मोर छतु भी रेडी हो सारी जेटा कि आपण मानको मु एबे लुक देखुजी। आ टेस्ट तो बहुत बढ़िया आइजी। एई भले भाव में करंतो आ टेस्ट मजा नियंतो। भल लागला लाइक कमेंट निहाती करिए। बाय बाय। जय श्री